आकाशवाणी। खबरां नाट्यपाल सिंह कोला। पार्लियामेंट दा 5 दिनें तोड़ी चलने आह्ला विशेष इजलास अज्जै समां शुरू होआ'रदा ऐ। सरकार विश्वकर्मा योजना तैह्त कारीगरें गी 8 फीसदी सब्सिडी दी सुविधा देग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे संयुक्त राष्ट्र च सुधारें गी टालने कन्नै लोक अपनी समस्याएं दा हल बाह्र तुप्पने आस्तै मजबूर होई जाङन। शांति निकेतन गी यूनेस्को दी विश्व विरासती आह्ली सूची च शामल कीता गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्र गी मुबारकबाद दित्ती ऐ। ते भारत दी निशानेबाज एलावेनिल वेलारिवन ने आईएसएसएफ विश्व कप प्रतियोगिता च महिलाएं दी 10 मीटर एयर राइफल मुकाबले च सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। हून खबरें दी तफसील। संसद दा 5 दिनें तोड़ी चलने आह्ला विशेष इजलास अज्जै थमां शुरू होआ करदा ऐ। संसदी कार्रवाई अज्ज आम ध्याड़े आह्ला लेखा पराने संसद भवन च होग ते कल्लै थमां एह् नमें संसद भवन च शुरू होई जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस ब'रे 28 मई गी नमें संसद भवन दा उद्घाटन कीता हा। संसद दे इस खास इजलास शा पैह्ले सरकारै जंदे रोज बक्ख-बक्ख पार्टियें दे सदन च नेताएं दी इक बैठक सद्दी। लोकसभा च सदन दे उपनेता रक्षा मंत्री राजनाथ सिंह, केंद्री मंत्री ते राज्यसभा च सदन दे नेता पीयूष गोयल ते संसदीय कार्य मंत्री प्रहलाद जोशी होरें बैठक च सरकार दी अगुवाई कीती। कांग्रेस दे अधीर रंजन चौधरी, नेशनल कांफ्रेंस दे फारूक अब्दुल्ला, तृणमूल कांग्रेस दे डेरेक ओब्रायन, आम आदमी पार्टी दे संजय सिंह, समाजवादी पार्टी दे रामगोपाल यादव ते राष्ट्रीय जनता दल दे मनोज कुमार झा हुंदे सनें विरोधी दलें दे केई नेता बैठक च मौजूद हे। संसदीय कार्य मंत्री प्रहलाद जोशी होरें मीडिया गी दस्सेआ जे बैठक च 34 पार्टियें दे नेता शामल होए ते सरकार ने संसद दे इस खास इजलास गी व्यवस्थित ढंगै सिर करोआने लेई इ'नें सभनें थमां सैह्योग मंगेआ। केई विरोधी दलें इजलास दे दौरान महिलाएं दे आरक्षण सरबंधी बिल पास कीते जाने दी तगड़ेआई कन्नै वकालत कीती। एह् बिल लोकसभा ते राज्यें दियें विधानसभाएं च महिलाएं लेई इक तिहाई सीटां आरक्षित करने दी तजवीज करदा ऐ। बैठक दौरान नेताएं जम्मू कश्मीर च हाल च होए दे टाकरे दौरान शहीद होने आह्ले सुरक्षाकर्मियें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। एह्दे शा पैह्ले उपराष्ट्रपति ते राज्यसभा दे सभापति जगदीप धनखड़ होरें नमें संसद भवन दे गच्छ द्वार उप्पर राष्ट्री झंडा फहराया। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ते राज्यसभा दे उपसभापति हरिवंश होर बी इस मौके उप्पर मौजूद रेह्। हिमाचल प्रदेश दी असैंबली दा बरसांती आह्ला इजलास अज्जै थमां शिमला च शुरू होआ करदा ऐ। राज्य दी 14मीं असैंबली दा एह् त्रीया इजलास ऐ। असैंबली दे स्पीकर कुलदीप सिंह पठानिया होरें आखेआ जे मिंबरें अपनी-अपनी मुतलका हलके कन्नै सरबंधी मुद्दें गी पुट्टने लेई सोआल भेजे दे न। अजें तोड़ी ऑनलाइन ते ऑफलाइन तरीके कन्नै 743 सोआल प्राप्त कीते जाई चुके दे न। केई मिंबरें भारी बरखा ते कुदरती आपदा दे प्रभाव, आपदा कन्नै निबड़ने लेई सरकार आसेआ पुट्टी गेदी गैईं, राज्य च सिड़कें दी माड़ी हालत ते सिड़कें सरबंधी परियोजना दे डीपीआरें गी मंजूरी बारै सोआल कीते दे न। स्पीकर होरें लोकें दे हितें कन्नै सरबंधी सोआल पुट्टने ते सभा च साथ सैह्योग कन्नै कम्म करने दी अपील कीती ऐ। संसदीय मामलें सरबंधी मंत्री हर्षवर्धन चौहान होरें आखेआ जे बरसांती आह्ले औंदे इजलास च कुदरती आपदा कन्नै सरबंधी मसलें पर चर्चा कीती जाग। जेकर सभा दी मंजूरी मिलदी ऐ ते इसगी राष्ट्री आपदा घोशत करने लेई केंद्र गी इक प्रस्ताव भेजेआ जाग। उ'नें विरोधी मिंबरें थमां सैह्योग दी मेद जाहिर कीती ऐ। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ कल शुरू कीती गेई पीएम विश्वकर्मा योजना तैह्त सरकार कारीगरें गी दोआर कर्जे उप्पर 8 फीसदी दी सब्सिडी देग। सुश्री सीतारमन होरें योजना दे उद्घाटनी समारोह च आखेआ जे सरकार ने 2023-2024 दे बजट च अग्गें गै इस योजना लेई 13,000 करोड़ रपेऽ दा सरिस्ता रक्खे दा हा। विश्वकर्मा योजना बारै ब्यौरे गी सांझा करदे होई खजाना मंत्री होरें आखेआ जे कारीगरें गी 5 फीसद दे सूद उप्पर बिजन कुसा गारंटी दे लोन दित्ता जाग। इस योजना तैह्त तरखान, सुनार, लुहार, मूर्तिकार, नाई, राजमिस्त्री ते होरनें हत्थें कन्नै कम्म करने आह्ले कारीगरें गी शामल कीता गेआ ऐ। इ'नें कारीगरें गी 3 लक्ख तोड़ी दा दोआर दित्ता जाई सकदा ऐ। कारीगरें गी पैह्ले 1 लक्ख रपेऽ तोड़ी दा दोआर दित्ता जाग ते कारीगर होर 2 लक्ख रपेऽ दे दोआर पिछला दोआर समाप्त करने मगरा हासल करने दे योग्य होङन। एह् दोआर 18 म्हीनें च समाप्त कीता जाई सकदा ऐ। प्रधानमंत्री होरें कल नमीं दिल्ली International Centre and Expo Centre च यशोभूमि थाह्र सवां विश्वकर्मा जयंती दे मौके उप्पर विश्वकर्मा योजना शुरू कराई ही। श्री मोदी होरें आखेआ जे एह् योजना लक्खें बद्धे कारीगरें लेई उम्मीद दी किरण आंगर साबत होग। इस योजना गी शुरू करने दा मकसद ना छड़ा कारीगरें गी माली मदाद देना ऐ, सगुआं सदियें परानी परंपरा, संस्कृति ते विरासत गी संजोना ते अग्गें बधाना बी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे संयुक्त राष्ट्र आसेआ अपने ढांचे च लोड़चदे सुधारें गी टालना इस संस्था गी बेमतलब करी देग ते लोक अपने मसले दे हल बाह्र तुप्पने गितै मजबूर होई जाङन। कल तिरुवनंतपुरम च भारती अंतरिक्ष विज्ञान ते टैक्नोलाजी संस्थान दे विद्यार्थियें गी संबोधित करदे होई विदेश मंत्री होरें आखेआ जे संयुक्त राष्ट्र पर समें दे कन्नै बदलाव दा दबाऽ बधदा जा करदा ऐ ते कुल संसारी सतह दे इस इदारे गी एह् संदेश समझना चाहिदा। ध्यानयोग ऐ जे भारत आलमी सतह दे इदारें ते प्रणालियें च सुधार दा मुद्दा म्हेशा पुट्टदा रेहा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आलमी सतह दे मंचें थमां सदा इस गल्लै पर जोर दित्ता ऐ। दिल्ली च जी20 शिखर सम्मेलन दे संबोधन च बी प्रधानमंत्री होरें संयुक्त राष्ट्र सुरक्षा कौंसल सनें कुल संसारी सतह दियें प्रणालियें गी मौजूदा समें दी हकीकतें मुजब बनाए जाने दी गल्ल दोहराई ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दुनिया भरै च मशहूर शांति निकेतन गी यूनेस्को दी विश्व स्तरी धरोहर सूची च शामल कीते जाने पर मुल्खै गी बधाई दित्ती ऐ। प्रधानमंत्री होरें सोशल मीडिया दी इक पोस्ट च आखेआ जे एह् उपलब्धि सभनें भारतीयें लेई बड़े मानै आह्ली गल्ल ऐ। उ'नें आखेआ जे शांति निकेतन गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर हुंदी परिकल्पना ते भारत दी सग्गोसार सांस्कृतिक विरासत दा प्रतीक ऐ। पश्चिम बंगाल दे बीरभूम जिले च सन 1909 च स्थापत शांति निकेतन गी कल यूनेस्को दी विश्व धरोहर सूची च शामल कीता गेआ ऐ। नोबेल पुरस्कार विजेता रविंद्रनाथ टैगोर हुंदे पिता महर्षि देवेंद्र नाथ टैगोर होरें प्राचीन भारती परंपराएं पर आधारत इस रिहायशी विद्यालय ते कला केंद्र दी स्थापना कीती ही। कुदरत दी गोदे च स्थापत एह् शिक्षा केंद्र धार्मिक ते सांस्कृतिक हदें दे थमां परे मनुक्खें दी एकता दा सनेह दिंदा ऐ। पंजाब च जैविक खेती गी बढ़ावा देने लेई राज्य सरकारै इक महत्वपूर्ण योजना शुरू कीती ऐ, जेह्दे तैह्त अमृतसर जिले दे चोगावा ब्लाक च बासमती दी ऐसी खेती कीती गेई ऐ, जेह्दे ने मगरा कोई रैंह्द-खैंह्द पैदा नेईं होग। इस किस्मै दी खेती च रसैनें दा भलेआं घट्ट जां फ्ही बिल्कुल बी इस्तेमाल नेईं कीता जंदा ऐ। चोगावा ब्लाक रावी दरेआ दी घाटी च स्थित ऐ ते इस इलाके च खुशबूदार ते लम्मे दाने आह्ले बासमती चौलें दी पैदावार लेई बड़ा साजगार म्हौल ऐ। राज्य दे राई-बाई मंत्री गुरमीत सिंह होरें आखेआ जे करसानें गी कीड़े-मार दवाइयें दे समझदारी कन्नै इस्तेमाल बारै जागरूक करने लेई इलाके च इक अभियान बी शुरू कीता गेआ ऐ। बासमती चौलें दी फसल उप्पर तकरीबन 10 कीड़े-मार दवाइयें दे इस्तेमाल उप्पर रोक लाई दित्ती गेई ऐ। ब्राजील दे रियो दा जनेरियो च खेढे जा करदे आईएसएसएफ विश्व कप 2023 दे महिलाएं दे 10 मीटर एयर राइफल मुकाबले च भारती निशानेबाज एलावेनिल वेलारिवेन ने सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। ओलंपिक विजेता खडारी एलावेनिल ने बड़े गै रोमांचक मुकाबले च फ्रांस दी खडारन ओशियन मुलर गी शिकस्त दित्ती। कुल अट्ठ निशानेबाजें फाइनल लेई अपनी थाह्र पक्की करी लैती ऐ। एलावेनिल दा आईएसएसएफ विश्व कप दा एह् दूआ व्यक्तिगत तगमा ऐ। मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी फ्ही। पार्लियामेंट दा 5 दिनें तोड़ी चलने आह्ला विशेष इजलास अज्जै थमां शुरू होआ करदा ऐ। सरकार विश्वकर्मा योजना तैह्त कारीगरें गी 8 फीसदी सब्सिडी दी सुविधा देग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे संयुक्त राष्ट्र च सुधारें गी टालने कन्नै लोक अपनी समस्याएं दा हल बाह्र तुप्पने आस्तै मजबूर होई जाङन। शांति निकेतन गी यूनेस्को दी विश्व विरासती आह्ली सूची च शामल कीता गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्र गी मुबारकबाद दित्ती ऐ। भारत दी निशानेबाज एलावेनिल वेलारिवेन ने आईएसएसएफ विश्व कप प्रतियोगिता च महिलाएं दी 10 मीटर एयर राइफल मुकाबले च सुन्ने दा तगमा जित्तेआ ऐ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।